त अइसन धूप म बइठ के खाना कोन कोन खाथे? त संगवारी हो, ए गन्ना ल मैं ह काट काट के रख। खाना खाए के बाद मीठा काला काला खाना पसंद हे? एक परफेक्ट लंच होथे अपन थाली ला चार हिस्सा म बांटना। मतलब, जय जोहार संगी हो। त मैं नहा डरे हूँ, नहाए के बाद मोला ऑफिस जाना हे। हे मोर कैंडी, ए कैंडी, हाय बोल, हाय बोल, हाय बोलो, हाय बोल। कैंडी ला आराम करे नइ देथन। चल देखत हन अब हमार किचन में का बनत हे खाना। अभी बहुत नाश्ता रेडी होथे, तैयार। ए मेर बनात हूँ मैं संगी हो अपन बर रैप, मतलब वही पनीर वनीर डाल के। ए मोर नाश्ता ए, एक ठो मैं खाथों, प्रोटीन भी मिल जाथे मोला, कार्ब भी मिल जाथे, और संग में टमाटर प्याज हे त वेजी भी मिल जाथे। ए मेर मैं बनात हौं संगी हो पत्ता गोभी के सब्जी, काबर के आज मोर घर सब्जी नइ रहिस हे अउ यही बचे रहिस हे रात कन के, त मैं सोचेंव कि एही ल बनाए जाए। अब मैं अपन बर बनाहूँ नाश्ता। संगवारी हो, मोर नाश्ता हे, ए ह रैप बनाए रहे हूँ मैं जेन रोटी के, तेने अउ चाय। चाय ला खाली पेट नहीं पीना चाहिए, त मैं रैप के साथ पीहूँ। अउ बस नाश्ता करत हन। ए ना बिल्कुल पिज्जा खाथन हमन ना, सेम वइसने लगथे, काबर के एमा मेयोनीज डले हे, पिज्जा सॉस डले हे और शेजवान चटनी डले हवय और पनीर, प्याज, टमाटर, खीरा थोड़ा थोड़ा डल गे हवय। और जो पिज्जा में जो सीजनिंग डलथे वो डाले हूँ, तो बहुत पिज्जा टाइप लगथे, लेकिन ये देसी पिज्जा है और आपके लिए बहुत ही हेल्दी पिज्जा है। तो खाओ, एंजॉय करो। आज जान के खाना आथे करके हैं। ए ले ले, चमगेदरी बेबी, खा ले, खा ले, खा ले। दे मोर गन्ना पड़े हे, काल के पूजा करे रहे एकादशी के दिन, तो एला अब मैं काटहूँ। ए मोर खेत के गन्ना है, खेत भी अगर टूर करना चाहू तो मोला कमेंट में बताओ। तो संगवारी हो, ए गन्ना ला मैं ह काट काट के रख दूँ अंदर, ताकि बंदर ना खावय। अउ बंदर खा लिही त फेर परेशानी। एला टुकड़ा टुकड़ा में काट के रख दूँ मैं ह, छोटे छोटे हो जाए, त रखत बने रथे। ये हमर गांव के हंसिया है, हंसिया, आरी, मतलब एला, यही म बहुत जल्दी गन्ना कटाथे, यही म हमन धान काटथन। ये दे मोर गन्ना कटा गए, अतका कन निकलिस हे। अउ मैं ज़्यादा खाओं नहीं, लेकिन एक दू ठो खा लेथों, दांत पिराथे अउ छिला देथे तक मुँह, एकर सेती ज़्यादा नहीं खाओं। अउ ये मोर गन्ना, ये मोर के खेत के गन्ना है, बहुत मीठा है, बहुत मीठा है। अउ हमन बेच देथन, ज़्यादा नहीं रखन। खेत में 3-4 एकड़ में गन्ना है, त कमेंट करहू कि अगर खेत घूमना है मोर खेत त। तो चलो, गन्ना काटे के बाद संगवारी हो, मैं एकदम प्यास मर गेंव। त ए हे चिया सीड के पानी, गिर गया मोर कपड़ा म निपोर। त यही पीहूँ, एमा प्यास भी बुझ जाए और एमा कुछ विटामिन सी वगैरह भी आ जाए, बार बार गिरत हे। ए संगी मन, चीरा फल अभी मार्केट में बहुत सस्ता मिलत हवय, काबर के एकर सीजन हे। मोला बहुत अच्छा है, केला के बाद मोला सीताफल ही बहुत अच्छा लगता है। मीठा बहुत रथे, प्रोटीन, विटामिन सब चीज मिलथे। अउ मंदिर में हमर पूजा होवत हे, काबर के आज काली मैया के आखिरी दिन हे, आज ओकर विसर्जन होना हे। चले इग्नोर करिहो, मंत्र हे, मंत्र सुनो और कृतार्थ करो अपन जीवन ला। चलो हम सीताफल खा लेते हैं। त संगवारी हो, ए मेर मोर लंच तैयार हे। अभी दोपहर के टाइम में धूप में बैठे हूँ, ठंडी में धूप में बैठना अच्छा लगथे। ए रोटी, एमा दू ठो रोटी हे, जेमा लगे हे घी। घी का है, जोड़ के दर्द और कमर दर्द, नस के प्रॉब्लम, ये सब में बहुत काम आथे। ए हे दही, दही भी बहुत जरूरी होथे अपन लंच में। ए सब्जी, सब्जी में मतलब कार्बो, प्रोटीन, मिनरल, बहुत सारा चीज़ होथे। और एक बड़ा हिस्सा हे मोर सलाद के, तो सलाद भी बहुत बड़ा हिस्सा हे और एमा मिनरल्स बहुत ज़्यादा रहिथे और प्रोटीन, विटामिन तो रहिथे ही, पेट जल्दी भराथे, ते बहुत ही अच्छा सोर्स रथे। ए हे मोर लंच। एक परफेक्ट लंच होथे अपन थाली ला चार हिस्सा में बांटना, मतलब प्रोटीन रहे, मिनरल रहे, बायो प्रोटीन रहे और कार्बोहाइड्रेट रहे। तो ये हे हमर बेस्ट थाली। त अइसन धूप म बैठ के खाना कोन कोन खाथव ठंडी के दिन म, मोला कमेंट करहू। मैं खाथव ये पत्ता गोभी के सब्जी अउ आलू, त मोला पसंद है अइसन खाना। त मैं अपन लंच खत्म करके आप मन ला फिर मिलथव, बने रहिहा वीडियो म। अउ पसंद आए वीडियो तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करहू। खाना खाए के बाद मीठा काला काला खाना पसंद है संगवारी हो, एला बताओ। मोला बहुत ज़्यादा पसंद है, मोला बहुत ज़्यादा क्रेविंग होथे खाना खाए के बाद। तो मैं गन्ना धर के बैठे हूँ, काबर के एकादशी हो गए और एकादशी के बाद गन्ना चूस सकथन, मतलब खा सकथन। तो हमर खेत के गन्ना आवय संगवारी हो, हमर खेत में बहुत गन्ना लगे हुए हैं, काबर कि कवर्धा जिला ही है पूरा गन्ना के क्षेत्र आवय, हमन बेचथन सोसाइटी में। ते गन्ना बहुत ही मीठा है और मीठा खाए के मन रहिसे त। त संगवारी हो, एमेर मैं अपन गन्ना के मजा ले लऊँ, खा लऊँ और मैं मिलहूँ तुमन ला अपन नेक्स्ट वीडियो म। तब तक के लिए अपन प्यार बनाए रखहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ और कमेंट, लाइक, शेयर जरूर करहू। बाय बाय।